मांगतावे दुनु तो ईमान से दे दो मांगतावे दुनु तो ईमान से दे दो एगो हिरान बबुआन के दे दो मांगतावे दुनु तो ईमान से दे दो एगो हिरान बबुआन के दे दो एगो हिरान बबुआन के दे दो विकास सनहिया रिकॉर्डिंग स्टूडियो कटसा सीतामढ़ी। पांडे जी पियले बपौआ हो सिंह जी धारावे पनसौआ हो पटेल निहुर के निहारतावे चोली के चीज झलकौआ हो अरे दे दो ना लफड़ा करई बुका पांडे जी पियले बपौआ हो सिंह जी धारावे पनसौआ हो पटेल निहुर के निहारतावे चोली के चीज झलकौआ हो बुढ़ावा लइका हो नौजवान के दे दो अरे बुढ़ावा लइका हो नौजवान के दे दो एगो हिरान बबुआन के दे दो मांगतावे दुनु तो ईमान से दे दो एगो हिरान बबुआन के दे दो एगो हिरान बबुआन के दे दो विकास देवर तिवारी जी के कम नइखे गाजा दारू के अलम नइखे दीपक दीवाना आ सोनू संगे जैबू त केहू के कम नइखे सब हिरान बबुआन के बस्ती है बुझले देवर तिवारी जी के कम नइखे गाजा दारू के अलम नइखे दीपक मंजय सोनू संगे जैबू त केहू के कम नइखे राइटर नितेश लाई छान के दे दो अरे राइटर नितेश खाती छान के दे दो एगो हिरान बबुआन के दे दो मांगतावे दुनु तो ईमान से दे दो एगो हिरान बबुआन के दे दो एगो हिरान बबुआन के दे दो सनहिया रिकॉर्डिंग स्टूडियो कटसा।